सारे बहनां नै राम राम। भाई, जिस तरह आज मेरी बहनां थी भाई, एक भाई खानदानी छोर, भाई जिसका जन्म तै भाई, जिसका परिवार कई पीढ़ियां ताईं भाई चोरिए का काम करया करता। भाई उस व्यक्ति का नाम था भाई घाटम जी, और उनका गांव पड़ता था जिस तरह जोधपुर की, जयपुर की साइड। तो उसके बारे में भाई, जैसे भाई चोर होकर भी और किस तरह ठाकुर जी के प्रिय हो जावें हैं, तो उसकी या कथा है। तो सारे बहन ध्यान तै सुनिए भाई। ओम नमो भगवते वासुदेवाय। भाई जिस तरह घाटम जी थे ना, तो वो चोरी करया करदे। तो एक दिन है ना, एक दिन हो गए, दो दिन हो गए, एक दो दिन है ना, उते कोई भी जिस तरह भी चोरी करण का कोई भी उसनै वो नहीं मिल्या, साधन मिल्या भाई। किसी तरह भी जिस तरह आंदे जांदे नै लुट्या करदे। तो के करया उसनै ना, एक दिन संत आंदे देखे। तो उते सोच्या भाई चोरी तो भाई कोई वो तो साधन नहीं मिल्या भाई लुट्टण खसोटण आला, भाई चलो आज मैं ना संत को भी प्रणाम कर देता हूँ। तो भाई उसते करया भाई सदा सुखी रहो भाई, आयुष्मान भव। तो कहण लाग्गे भाई तेरा नाम के है? न्यू कहा मेरा तो भाई घाटो जी है। तो भाई कहण लाग्गे भाई काम के करया करै? न्यू कहा चोरी। न्यू कहा चोरी? न्यू कहा हाँ। भाई संत जी नै सोच्या भाई कोई भी ऐसा व्यक्ति नहीं है भाई जो अपनी सच्चाई नै बता दे, रही थी तो सही है बात बता दी भाई मैं चोर हूँ। न्यू कहा चोरी क्यों करै तू? न्यू कहा तुम्हारी खानदानी रीत है। न्यू कहा या तो अच्छी बात नहीं है भाई। संत नै समझाया भाई, संत हो गए, गुरु हो गए, ऋषि हो गए, वो तो भाई अपना अच्छे का, उसके लिए, समाज के लिए अच्छी बात सोचें हैं। तो उसनै कहा भाई यो कार्य अच्छा नहीं है भाई, तू इसनै छोड़ दे। न्यू कहा ना ना, न्यू कहा हम तो अपने बच्चां नै भी सिखाण लाग रहे हैं भाई, बड़े होकर भी उनके रोजी रोटी का भी कार्य के होगा। तो भाई वो भी सीखण लाग रहे, उनको भी बताणा है, पहचानना है भाई आदमी की बोली तै, भाई इसके पास पैसे हैं ना है, उसके वस्त्र तै, कपड़ा तै, गाड़ी घोड़ा तै, भाई सब कुछ पता चल जाए है। तो कहण लाग गया भाई घाटो जी, भाई तू मेरी एक बात ध्यान तै सुण, भाई चोरी तो बेशक करे जा, न्यू कहा मेरी तू चार बात मान ले। तो कहण लाग गया, न्यू कहा मन्नै कुछ और बता दिए। न्यू कहा चोरी मेरी छुटाइए ना, अर भाई और चार बात तेरी मैं मान लूँगा। बोला चल ठीक है। न्यू कहा पहली बात, न्यू कहा कोई भी संत आओ भाई उसका आदर सम्मान करना, भाई सदा सत्य बोलना। अगर चोरी करते भाई चोरी कर राखी हो तो ना भाई आंदा हो मंदिर मस्जिद मठ चाहे कुछ भी आओ भाई उसमें नमस्कार करना। और चौथी बात के कहा भाई जो भी तू कमा के ल्यावै, चाहे चोरी तै ल्यावै और चाहे तू अपनी दिहाड़ी कमाई तै, चाहे किस तरह ल्यावै, भाई पहले आके भगवान को भाई उसके चरणां में रखना है। तो बोला चल ठीक है, चलो भाई इसनै चोरी तो नहीं छुटाई, भाई चार बात तो मैं मान लूँगा, कर लूँगा। तो उसनै के करया भाई एक दिन है ना, तो चल भाई पहले तो उसनै करया भाई संत जी मेरे को ऐसे बोल गए भाई मन्नै चोरी नहीं करनी चाहिए। भाई एक बार तो उते खुद मन में ग्लानि हुई, तो फिर उसनै सोच्या चल कोई बात नहीं, भाई अगर जिस तरह भी संत कहवैं हैं तो मैं टाल कर दूंगा, चल एक बार है ना तो मैं भाई चोरी पिछले उसकी कर ल्यूँ। तो उसनै के करया भाई एक बार है ना उसके घर में, जिस तरह साइड में को संत जाण लाग रहे थे, तो उसनै सोच्या भाई आज तो मैं संतां की सेवा कर ल्यूँ। भाई उसनै कहा था भाई संत की सेवा जरूर करना। तो वो संतां नै ना तो वो घरां बुला लिया, बोले आ जाओ जी मेरे घर में चाय पाणी कर लियो। तो उसनै कहा भाई अपने घर आली तै, न्यू कहा लक्ष्मी जी, न्यू कहा भाई चार संत आए हुए हैं, भाई उनकी सेवा करना, भाई उनके लिए खाणा बनाना। तो उसके घर आली कहण लागी भाई अपने दोयां के लिए तो खाणा भी नहीं, और तू चारां का कड़े तै बनावैगा? क्यों चोरी करे उते कई दिन हो गए थे, उते कुछ मिले को नहीं रहा था। तो उसनै के करया भाई एक नजदीक में भाई नाज का भंडार था रे, और रे भाई उते सोच्या उसमें तै सेवा, भाई वो चोरी कर ल्यां, भाई मन्नै तो सेवा करणी करणी है संतां की। तो उसनै के करया, अपणा चोरी करण चल्या गया, उसमें चल्या गया। तो अपणा फिर उस तै के कहा करै, उस दिन बरसात हो रही थी और उसका मन में या शंका रह गई भाई जिस तरह दिन लिकड़ैगा और पैड़ा की पिछाण होवैगी तो पकड़्या जावैगा। तो उते भोजन तो खुआ दिया संतां ताईं, तो उसका मन में या ही रह गई। तो भगवान नै इसी करणी करी भाई, बरसात होगी। बरसात होण के कारण भी आंधी तूफान सा के जो उसके पैड़ थे वो सारे मिट गए। तो फिर उसनै है ना, गाटू को भी पक्की बात तसल्ली होगी भी भगवान तो पूरा साथ दें। अगर भगवान का नाम लेवा करां तो आपां, तो फिर उसका तो दृढ़ निश्चय हो गया ठाकुर जी में। तो सोचा, "हो, बहुत अच्छी बात है, तो इस्से का नाम लेना चाहिए।" तो उसने करा, "भाई, जिसने तो इब बचा दिया, कर दिया, और भी जो ऐसा तेरा गुरु बण्या है, तो मैं तो उसके लिए भी जिस तरह गुरु दक्षिणा दिया करा गुरु मां, भाई, मन्ने तो कुछ दिया भी नहीं। एक बार है ना, मैं भाई जिस तरह थोड़ी बहुत चोरी कर कर गुरु दक्षिणा दे कर और गुरु पूर्णिमा ने ऊँ नमस्कार करे जाऊंगा, और मेरा तो अभी फर्ज उतर जाएगा। एक बार तो मैंने चोरी करनी है, करनी है, और चोरी भी इतनी बड़ी करनी है।" तो उसका मन में आया, भाई, राजा का एक काला घोड़ा है, और वो काला घोड़ा कई लाखां का है, तो भी मन्ने वो चोरी करना है। अपना गाटू तो चाल पड़ा। चाल पड़ा तो राजा का दरबार में जाकर भी सैनिक खड़े थे। सैनिकां ताई बोल्या, सैनिक बोले उस ताई, "भाई, तू कौन है?" नू कहा कि मैं चोर हूँ, चोरी करण आया हूँ। ते सीधा ने ठोक दिया। उनते सोचा, भाई, कोई राजा का नजदीकी है अर टोक दिया, भाई, गलत कर दिया बात है, अरे तो बुरा मान गया। उनते टोक्या ही कोनी, भाई, जाण दो भी अंदर। तो अंदर जाकर, अस्तबल में जाकर जो राजा का काला घोड़ा था, उते तो अपना काला घोड़ा चुरा के, अर वो तो उल्टा ही चाल पड़ा। नू कही तो घोड़ा लेकर आ गया उल्टा। नू कहा, "घोड़ा कित ले जा है?" नू कहा, "चोरी करके ले जा।" उनते सोचा, भाई, तने पहले जांदी ओड़ भी टोक दिया, रे आंदी ओड़ भी टोक दिया। नू कहती तो जमाए बुरा मान लिया। तो अपना वो लेकर चला गया। और उसी टाइम उस राजा ने फिर किते जाना था, तो उती सैनिकां ताई कह दिया, "भाई, मेरा घोड़ा को तैयार करो और मैंने जाना है।" तो जब वो अपना सैनिक गए, देख्या, भाई, घोड़ा तो जा लिया, वो कहण लगे, "भाई, घोड़ा ती तो कोई ले गया।" नू कहा, "न्यू क्यूकर ले गया?" नू कहा, "कोई था, बोल्या कि हमने तो सोचा भाई आपका कोई दोस्त है, मित्र है, भाई वो उसने मांग्या होगा, वो ले गया।" नू कहा, "ऐसे कैसे हो सकता है?" नू कहा, "तो भाई जाओ पकड़ के ले आओ।" अपने भाई वो सैनिक गए, सैनिक गए तो उसके पीछे पीछे उनने देख्या करया भाई, तो अपना वो जांदे जो उसने कह रख्या था गुरु ने, भाई के कहा था शुरू में, भाई गुरुओं की सेवा कर, सत्य बोलना, गुरु की सेवा करनी, और जो भी चीज ले आओ भगवान को अर्पण करना, और मंदिर मठ मस्जिद में कोई भी आओ उसमें माथा टेकना। ओती तो आंदे जुणसा ले आया, वो भगवान का आगे अर्पण कर दिया और उसकी तीन फेरी लगा ली। तीन फेरी लगान दे, कर दे, भगवान को नमस्कार कर दे, तो घोड़ा तो काला रंग का था, घोड़ा तो काला रंग तो धोला रंग का हो गया। तो सैनिक गए, सैनिकां ने देख्या करया, नू कहा, "घोड़ा," नू कहा, "राजा का घोड़ा तो काला था," नू कहा, "तो धोला है।" तो उनते कहा, "भी क्या ये राजा का घोड़ा है?" नू कहा, "हाँ, राजा का घोड़ा।" नू कहा, "राजा का घोड़ा तो," नू कहा, "काला था।" नू कहा, "मन्ने नहीं पता।" और जो गाटू जी थे, वो तो मन मन में सोचण लाग रहे कि मेरे ठाकुर भी काले हैं, घोड़ा का रंग भी काला है। भी ठाकुर ने सोचा, भी इसका सफेद घोड़ा बना दे रे, इसके ऊपर बैठे अड़ी सुथरा लागेगा। भाई, ये तो भगवान ने बड़ी मेहरबानी करी, भी ठाकुर जी ने बहुत मेहरबानी करी। और मन मन में सोचण लाग रहा, करण लाग रहा। तो वहाँ उससे प्रश्न पूछो, उनका उत्तर देवे, और ऊटपटांग उत्तर देवे। तो सैनिकां ने सोचा, भाई, ये अपने बस की बात नहीं है, ना अपने में काबू आने की बात है। तो उसने पकड़ कर भाई राजा के पास ले गए। तो राजा के पास ले जाए पाछा भाई वहीं प्रश्न करे, भाई, क्या तूने मेरा घोड़ा चुराया है? नू कहा, हाँ, चुराया है। तो कहण लग गया, नू कहा कि मेरा घोड़ा तो, नू कहा, काला था, नू कहा, सफेद कैसे हुआ? नू कहा, मेरे को नहीं पता कैसे हुआ। तो उस घोड़ा का नीचे, नाड़ के नीचे कोई निशान था। तो राजा ने सोचा, भी वो निशान देख लो, ताकि मेरा हक और किसे का। तो देख्या तो वा गांठ सी जो थी उसकी बना रखी थी, जो उसकी मोहर थी उसका घोड़ा की, तो वा न्यू की न्यू पाई। तो कहण लग गया, भाई, न्यू इसका रंग कैसा हुआ? भाई, कोई अद्भुत या कोई चीज है, कोई वो है, यो महात्मा है, भाई, इसका इस तै न्यू हुआ है। तो उसने कहा, भाई, न्यू और न्यू मन्ने गुरु मिले थे, और उसने, मेरे गुरु ने, भाई, न्यू और न्यू बात बताई थी, इसलिए मन्ने कहा, भाई, मैं चोर हूँ और मैं चोरी करके ले गई और मन्ने वो देना था। तो भाई, उसने कहा राजा ने, भी तेरा तो गुरु कोई भी हो आज तक, भी आज से मेरा राजगुरु तू है, और तू ही मेरे इसमें राजमहल में बैठेगा करेगा, राजगद्दी पे भी तू ही बैठेगा। तो उसने सोचा, हो भाई, कड़े तो तू चोरी करे करदा, और कड़े आज तू राजमहल में आ गया, राजगद्दी पे बैठा दिया। तो उसते मन में पूरा विचार लाया करया, उते थोड़ा हा टाइम लाग्या, टाइम ला लो का उते सोच्या करया। और नो का जिस तरह भाई संत भी भगवान का नाम लेवे, मोक्ष की प्राप्ति होवे, भी अपने समाज खातर घूमदे फिरदे फिरे हैं। भाई संतां की तो या ही होवे भी, ताकि वो अपना खातर सोचे, वो अपना बात समझ में नहीं आंदी। भी शिक्षा देवे या कुछ वो देवे, वो ही गुरु है, शिक्षा देने आला ही गुरु होवे है। तो उस टाइम पर फिर अपना उती सोचा, थोड़ा हा मन लगाया करा, तो फिर उसने भाई तू तो इबे माया का जाल में फंसा दिया, कर दिया। भी देख, उस पर माया भी आएगी पूरी, का वो चोरी करदा फिरा था और राज भी मिल गया सब कुछ। तो फिर उसने सारा वो ठुकरा के राजा ते दे के और भाई वो तो अपना भी भगवान का नाम खातर भी सिंपल कपड़ा में, ना चोरी करना ना और जिस तरह अपना भगमा बाणा लेकर, पीले वस्त्र, पीताम्बर वस्त्र पहन के और ठाकुर जी का नाम लेंदा लेंदा अपने भगवान के कार्य में लग गया, वो स्वाध्याय कार्य करण लग गया। तो इब जिस तरह भी न कुआ भी उते पीले वस्त्र ही क्यों पहरे? भी पीले वस्त्र भी अपनी निशानी हुआ है, अपने उनकी निशानी हुआ है। जिस तरह भगमा बाणा हो गया, भी शिव का हो गया, पीले वस्त्र ठाकुर जी के हो गए। भी जिस तरह एमएलए, एमपी के या कुछ भी ला ले, अपने कोई कड़ियाँ भी जावा, हम मंदिरां में जावा, कह दे वीआईपी है, न्यू है, या वीआईपी की लैन है, या उसकी न्यू लैन है, तभी जुण से आप लैन ते पकड़ांगे, जुण से आप भगवत भक्ति करांगे, कोई भी करांगे, तो वो अपनी पहचान हो जावा है। भाई, आप भी एक जिस तरह भगवान के गण हो जाए, उनकी पहचान हो जाए, तो अपन कोई दिक्कत नहीं होंदी। इस तरह अपना गुरुआं का भी अपने ऊपर साया रहो, भाई शिक्षक गुरु कुछ, संत कुछ भी ला ले, तो जिस तरह की भी खानदानी चोर, भी किस तरह तो वो चोर था और किस तरह वो ठाकुर का प्यारा हो गया। तो इस तरह बहना आपा भक्ति कर ला, किसी तरह कर ला, फिर भगवान के आपा प्यारे होने चाहिए। भी इस तरह उल्टी सीधी बातां में कुछ नहीं धरा, सारे बहन भी भगवान के चरणां में भी लीन हो जाओ, सब कुछ भगवान को अर्पण कर दो, तन मन धन। तो सारे बहनां ने राम राम। या कथा अच्छी लगी हो तो बहनों भी कमेंट करना, शेयर करना, सब्सक्राइब करना। और बहनां ती भी अच्छी अच्छी कहानी देंदे रहा करांगे भी। ओम नमः भगवते वासुदेवाय।